नमस्कार प्रणाम। हम आप सबके भाई रंजीत शर्मा चंदू। बेहद खुशी के बाद बा कि हमार मित्र जीजी तिवारी जी के बहुत ही प्यारा एगो चैनल बाटे जौना का नाम बाटे BFC कॉमेडी, जौन कि आप सबके बीच में ओपन हो चुकल बा। तो आप सब वो चैनल के ढेर सारा प्यार और ढेर सारा आशीर्वाद दी। चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन दबा दी और कंटिन्यू हमने के वीडियो, पारिवारिक वीडियो, कॉमेडी वीडियो, संदेशजनक वीडियो आप सबके बीच में आवत रही। तो ढेर सारा प्यार और ढेर सारा आशीर्वाद बनल रही और BFC कॉमेडी के सब्सक्राइब कर ली। थैंक यू सो मच, लव यू ऑल। पूरी आप सब भोजपुरिया श्रोतागण के हम जीजी तिवारी जी नीचे से प्रणाम कर रहल बानी। का हाल आशा करतनी आप लोग बहुत बढ़िया हो। समझा आप लोग से रिक्वेस्ट कर रहल बानी कि हमार BFC कॉमेडी एगो नया चैनल खुल रहा बा जौना पे आप भोजपुरी के देसी कॉमेडी के गाँव वाला कॉमेडी के लड़ाई झगड़ा वाला रंजीत शर्मा होकर चाहे और भी जो भी कॉमेडियन वालों सब से कांटेक्ट बा, सब लोग से कोशिश हो रहा बा लोग कॉमेडी मिले और इस चैनल पे आप लोग के देखे के मिली। एंजॉय करम जा, मजा लेम जा। तो इस चैनल के सब्सक्राइब करके घंटी वाला बटन दबा लीजा। BFC कॉमेडी। नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम आप सबके छोट भाई एक्टर विकास यादव और आप सबसे बता दी कि बहुत ही खुशी की बात बाटे कि बहुत ही अच्छा मित्र हमार जीजी तिवारी जी के बहुत ही एगो अच्छा चैनल क्रिएट भइला जेकर नाम बाटे BFC कॉमेडी। तो आप सब वो चैनल के सपोर्ट करी जा और बहुत जल्द हमनी के पूरा टीम के वीडियो ऊपर आवे वाला बाटे। तो प्लीज़ वो चैनल के ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब कर लीजा और शेयर कर दीजिए और वीडियो आई तो दिल से लाइक कर दीजिए। जय हो भोजपुरी, जय भोजपुरी समाज। नमस्ते, प्रणाम। हम आप सबके छोट भाई एक्टर छोटू यादव। आप सबसे बताओ बहुत ही खुशी हो रहा बा कि बहुत ही अच्छा हमार मित्र जीजी तिवारी उनके एगो चैनल क्रिएट भइल बा जौना के नाम हो BFC कॉमेडी। तो हमनी के ओ पर वीडियो आवे वाला बा, कॉमेडी वीडियो और पारिवारिक वीडियो, बहुत अच्छा वीडियो आवे वाला बा। तो आप सब दिल से देखी, दिल से लाइक करी और चैनल के सब्सक्राइब जरूर करी। चलिए, नमस्ते।